लइकवा हिम्मत बांध के चलता। भाई बा मौसा भाई का है खन मौसा का है। कौन नाता हो रे? कलजुग के नाता बा। कलजुग कलयुग में भाइयों मौसो कहा जाए। जा भतीजा उरी भर। अरे ये कौन नाता हो रे? बाजी के कौजी कहाँ है रे? बाबा बाजी के कभी कभी बाबा का है, कभी कभी बाजी का है, कभी कभी भाई का है। अरे देखा होने बात ना मैया के कभी कभी माई का है। ईमान कराई तो भाव ओ बाजा नाती उरी भर। ये तो ठेले लगल रे मरने। ये तो ठेला ही हवा मोदी। अच्छा का भइल बा बोल? का भइल? काहे तेरा ताड़ू रे? काहे रुसल बाड़ू? हां का भइल? लखठो खेबे ना ना तब कौची खेबे? पेड़ा खेबे ना तब कौची खेबे? अंगूर खेबे ना तब कौची खेबे? अनार खेबे ना काहे से मन मरले बाड़ू? का भइल बा बोल? बोल पेट दुखाई तोरा कोई ले ले बा? कौची? ना तोरा बेगवा कोई ले बा? ना बुखार लगल बा? नहीं तो पेट दुखाता? ना एकरा मैदान लगल बा। होते बौरा बड़ा इतना नीचे गिरा। आपका समय समाप्त हो चुका है। हाँ रुको एगो गा लेवे दो, ओनियो बढ़ा दे। काहे से मन मरले बाड़ू? पेट दुखैते नहीं खे, तारा कपार दुखैते नहीं खे, बुखार लगले नहीं खे। हां कि का भइलो? भैया का भेलो? जेकर धन लुटा जाला ओकरा बर्दाश्त हो जाला। हो जाला। जेकरा प्रेम लुटा जाला ओकरा सर्वनाश हो जाला। हो जाला। जेकर चढ़ल जवानी में प्रेमिका लुटा गइल ओकरा सर्वनाश ना होला। का होला? ओकरा नाश ना होला। का होला? आजा तारा फेर में हम कोबे से लागल रहने हैं, पचवे से लागल रहने हैं कि 10वां में सियान होई तो प्रेम कइल जाए। ए महाराज तारा प्रेम में तो अब हम जियब ना। लइकवा कहता अबरी में देखो ले। नित्य प्रतिदिन मिलता के संग है ना तोर बाजी के संग है। भूख दे थी मोछे ऐठ के। होका है तू ना। धूक दे तू शुगर के रोगी है तू धूक दे तू धूक दे। प्रेमी प्रेमिका नित्य प्रतिदिन मिलता। कुछ दिन के बाद कुछ अंतराल के बाद ओह प्रेमी प्रेमिका में जुदाई हो जाता है। मुंह घुरैले बिया, मुंह घुरा के खड़ा हियो। लइका मोबाइल लगावता, बंद बतावता। अरे महाराज रिप्लाई नहीं खेदे, मैसेंजर बंद कर दिले, इंस्टाग्राम लॉक कर दिले, फेसबुक पर लॉक कर दिले। अरे दादा लइका अब जानता नहीं लगता कि अब उनकर प्राण निकले निकले भइल बा। ये महाराज अब लइकवा जाता देखले कि ठेला पर गोदाम पर ठेला पर चौमिन घिंचतिया। रोल गोल देखले कि लगता कि नैन में हियो। ओकरे पछाड़ लकता। हिम्मत बांध के चलता मित्रेश भैया। अरे तोहनी एकरा काहेला तड़कले है? काहे लाइसे हम देख कर ले सुन ना बाबू, बाबू सुन ना, सुन ना 4000 रुपया देवे है। हां एको दिन